नमामि शम्भुं पुरुषं पुराण नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयं तं नमामि शर्वं शिरसा नमामि देवं परमव्ययं तमुमापतिं लोकगुरुं नमामि दारिद्र्यविदारणं तं नमामि रोगापहरं नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोद्भवबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणं तं नमामि संहारकरं नमामि गौरीप्रियमव्ययं तं नमामि नित्यं क्षरमक्षरं तं नमामि चिद्रूपममेयभावं त्रिलोचनं तं शिरसा नमामि कारुण्यकरं भवस्य भयङ्करं वापि सदा नमामि दातारं भीप्सितानां नमामि सोमेशं मेषमादं नमामि वेदत्रयलोचरं तं नमामि मूर्तित्रयवर्जितं तं नमामि पुण्यं सदसदव्यतीतं नमामि तं पापहरं नमामि विश्वस्य हिते रतं तं नमामि रूपाणि बहुनि धत्ते यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता नमामि